बोलते महापति महादेव की, अपने अपने माता पिता गुरुदेव की। चलिए, बहुत बहुत धन्यवाद है। अभी हम आप भजन सुन रहे थे, लेकिन भजन में हम लोगों को कुछ भी समझ में या कुछ प्राप्त नहीं किए होंगे ना दीदी। कत्ता आदमी बुझे होते बेकारे बक बक करे बैठी। कम से कम सोचना चाहिए कि भगवान की कथा क्या होती है। अभी आप मंच से सुन रहे थे, भैया हौसिल ले रहा, थोड़ा सा कंट्रोल कर लीजिए। अभी हम मंच पे सुन रहे थे कि मीठी मीठी ताली बजाना चाहिए, है ना। ताली क्यों बजाने के लिए कह रहा है, जानते हैं दीदी क्यों कह रहा है? ताली इसीलिए बजाने के लिए कह रहा है कि ताकि अहंकार रूपी जीव बीच में ना आ जाए। अहंकार रूपी जीव किसके किसे कहा गया जानते हैं? नहीं, मानव को, मानव को ही कहा गया है। भैया आवाज में की दिक्कत छो? फुल छै आवाज। इसमें बैटरी नहीं है भैया। हेलो, और बैटरी दे दीजिए, इसीलिए आवाज़ थोड़ा सा कम लग रहा है। और आइए, सबों से मेरा आग्रह होगा कि बिल्कुल शांति का दान देंगे। बहुत ही मार्मिक प्रसंग आप लोगों के बीच में रखूंगा। हेलो हेलो जी, हेलो, क्या हुआ भैया? बैटरी के लेके आइए ना। हेलो चेक। बाबू बीचों में हल्ला करे में बहुत मजा आवे छै, जयकार लगावे में बड़ा दिक्कत है। आइए हम लोग कथा की ओर चलेंगे। कुछ भजन के बीच में मैं आग्रह करना चाहूँगा हमारे नालिस्ट मास्टर और हमारे राहुल भैया से, कथा को रंग में लाने के लिए थोड़ा भजन बीच में होना चाहिए। और मैं अब आग्रह करना चाहूँगा, आप जहाँ भी हैं और जैसे भी हैं, जिस स्थिति में हैं, आप चले आइए। आइए कथा की ओर चलेंगे। पहले अनिल भैया से मेरा आग्रह होगा कि आप लोग मंच तक आ जाएं। राहुल भैया से मेरा आग्रह होगा कि मंच तक आ जाएं। अच्छा देखिए दीदी, भजन के माध्यम होगा। हर एक आदमी सोचता है कि मेरा घर अच्छा हो, मेरा परिवार अच्छा हो, मेरा बच्चा अच्छा हो, मेरा समाज अच्छा हो, मेरा पति अच्छा हो, मेरा बेटा अच्छा हो, है ना। सभी चाहते हैं। पर लीजिए, मैं बीच में भजन के साथ मैं कथा को आगे बढ़ाऊंगा, क्योंकि थोड़ा सा हल्ला का माहौल कैसे शांत होगा, तो भजन के माध्यम से और बीच में कथा होगा। आइए, बहुत मार्मिक प्रसंग होगा। चो चो करे तो धम्मा की करिए। आइए। एने दीदी, एक दीदी छलै, सब बचपन से भगवान के भक्ति करे रहे, बुझलिए, चर्चा करे रहे, शिव के शिष्या नाम घोषणा करे, शिव के शिष्या बनी गेलै दीदी। लेकिन शिव के शिष्या बनी जना कोनो बड़ा बात नहीं छै। बनी के तीन विधा के पालन करना सबसे बड़ा बात छै। बेचारी सब दिन भगवान के तीन विधा करे, दया मांगे, चर्चा करे, नमः शिवाय से जाप करे। बेचारी एक दिन धीरे धीरे जब समय बीतलो गेलै, ओकरा घर में ओकर शादी भेलै, ओकरा घर में एक लड़का के जन्म भेलै। जब तक आपके शरीर में ताकत है तब तक सभी अपना है। जब तक पैकेट में पैसा है तो बेटा भी अपना है, अब पैसा नहीं है तो बेटा भी पराया बन जाता है ना। इसीलिए पंक्ति बहुत सुंदर आप लोगों के बीच में रहती है। बेचारी ओकरा घर में तीन तीन गो संतान के जन्म, बेटा के जन्म होले दीदी, तीन तीन गो बेटा के जन्म होले। तीनों बेटा के जमीन जगह बेची बेची पढ़ेलकै ताकि पढ़ी लिखी लेते न तो बुढ़ारी में हमरो सेवा करते। भगवान के कथा सुनाबै, शिव चर्चा सुनी के जाय न बेटोक सुनाबै। घर में पुतोह अयलै, जब तक पुतोह नहीं अयलो रहे my बेटा में ज्यादा प्रेम छलै, आ जेनाहि पुतोह अयलै आ my पराया भए गेलै। 3 बेटा भेलै, भगवान ने ओकरा एगो लोटा देने रहे। कै गो लोटा? एगो लोटा। आ बेटा कै गो रे दीदी? 3 गो। आब my के समान में तो सबके ने हिस्सा बराबर। 1 लोटा 3 बेटा मार होते कि नहीं होते दीदी? आब एगो जो लोटा ले ले ते 2 टन मार करे मायो से कि my ओकरा लोटा देल है कहीं हम रहो दे। बेचारी पानी पिए ले जाए न तो बेटा सब ने लोटा छीनी ली। जब छीनी ल एक दिन भोला बाबा लगा आसन लगा लेलकै। भोला बाबा लगा कानै बुढ़िया, केना कानै रे जानै छियै? कहने कानै रहे, कहो बाबा बचपन से तोरो भक्ति भजन करली हूँ, आय तक कोनो दिक्कत होले तोरा भक्ति भजन करे में, या कौन गलती करली हूँ जे हमरा एक गो लोटा देलो, 3-3 गो बेटा देलो, मारे न कराबै छु हैं? बेचारी बुढ़िया चलो गेलै आसन लगा, काने लगलै, एगो बेटा एगो लोटा 3 गो बेटा देलो, आ तीनों में मार करे छे। हो बाबू बुढ़िया ने कानी कानी कहे लगलै, केना जानै छियै? मीठी मीठी ताली बजेबै अपने से। आज ये भजन के माध्यम में बुढ़ी माता कहती है, अरे बेटवा दिल हो एक बाबा, है ना। बुढ़ी माता कहती है, लोटवा दिल हो एक बाबा, बेटवा दिल हो 3, है ना दीदी? 1 लोटा 3 बेटा, लोटवा दिल हो एक बाबा, लोटवा नहीं बेटवा, लोटवा दिल हो एक बाबा, बेटवा दिल हो 3। अरे पनिया पिलैते बेटवा, अरे पनिया पिलैते बेटवा, लोटवा लेलकै छी, अरे लोटवा लेलकै छी, केना कटतै हमर दिन, है ना? आ केना कटतै हमर दिन, या बरातियो नहीं, केना कटतै हमर दिन, आ बरातियो नहीं, केना कटतै हमर दिन। लटवा दिल हो एक बाबा, बेटवा दिल हो 3, ताली के साथ। लटवा दिल हो एक बाबा, बेटवा दिल हो 3, अरे पनिया हो पिलाइते बेटवा, पनिया हो पिलाइते बेटवा, लटवा लेलकै छी, अरे लटवा लेलकै छी। बुढ़िया कहै छै, हो बाबा पनिया हो पिलाइते बेटवा, लोटवा लेलकै छी, केना कटतै हमर दिन, या बैरातियो नहीं, केना कटतै हमर दिन, या बैरातियो नहीं, केना कटतै हमर दिन। ताली के साथ जय हो, जय हो। आरो अच्छा दीदी, हेलो, अगर बेटा 3 गो तो पुतोह क्या गो? 3 गो आ 6 गो नहीं हुआ पा रहा होते कि नहीं भैया? है ज्यादा हुआ पा रहा ना। आजकल समय में 6 गो कहने न होते। आई बीचों में घटना देखल छे, मेरठ के घटना, प्रेम के चक्कर में पति का काटी दिलके, पति के काटलकै कि नहीं? प्रेम के चक्कर में पति को नशा का गोली खिला के काट दिया। बताइए पत्नी कैसन हिम्मतबाज होगी? हैं, एलिए कहै छियै दीदी भैया तोर और के कहि देलियौ, घरों में डराव नहीं रह दियो, नहीं तो कखनी की होता तो जानियो, है ना। अभी के समय में किसके ऊपर विश्वास किया जाए, इसके बारे में बाद में बात करेंगे, पहले समझिए क्या कहता है। 3 बेटा तो पुतहु 3 आ तीनों देखिए बुढ़िया के कहनो गंजन दीजिए हो बाबा। आ तीनों की की कहै छै बुढ़िया के जानै छियै? आब देखियो के बड़की पुतहु, मंझली पुतहु, छोटकी पुतहु। बाबा कहै छै हो बाबा, बुढ़िया कहै छै बाबा बड़की मंझली छोटकी बड़ा ताना मारे छै बाबा, केना? बड़की पुतहुआ मुँह चमकावे, मंझली मारे पी, हो बाबा मंझली मारे पी। ताली के साथ जय हो। हाँ, बड़की पुतहुआ मुँह चमकावे, मंझली मारे पी, हो बाबा मंझली मारे पी। अच्छा, बड़की पुतहुआ मुँह चमकावे, मंझली मारे पीन। बुढ़िया जब आगू मावे ने बड़की पुतहुआ के तबे हिम्मयो तबे हैं। आ छो मंझली पुतहुआन के ए दीदी लगो न, लगबो नहीं दीदी, हमहूँ दैये देबो ना। बड़की पुतहुआन बुढ़िया के देखी के मुँह चमकावे आ मंझली न मारे पीन। दीदी तो हाथ उठाबो, हमहूँ पीछू से धमसैये तो देबे बुढ़िया। हो बाबू बड़ा सतेले रहे जवानी में, काटा के जरना से खाना बनबे ले रहे हो बाबू। आ आब बुढ़िया के देह के चमड़ी लटकल है, आब न हमरा न मजा अयतै। हैं? आब बड़की पुतहुआ न बुढ़िया के देखी के मुँह चमकाबे, मुँह ने। तकर बाद बंजली ने पीन मारे। पीन केकरा कहलकै? पीन मने जानै छियै? हाँ, दोहो दीदी हमहूँ दैये देबै। एकरा कहलकै पीन चढ़ाना है ना। तब कहलकै बड़की पुतहुआ मुँह चमकावे, मंझली मारे पीन, ओ बाबा मंझली मारे पीन। जय हो। और हो बाबा बड़की तो मुँहे चमकाबै छै, मंझली ने पीन मारै छै। छोटकी की कहै छै हो बाबा कलेजो फाटी जेतै ने हो बाबा। छोटकी कहै छै कि छोटकी काहे भोला बाबा से, आ छोटकी काहे भोला बाबा से, और बुढ़िया मरतै कोनो दिन, बुढ़िया मरतै कोनो दिन। ओ बाबू बाबा हो दूगो न मुँहे चमका के रहि जाइ छै, लेकिन छोटकी ने की कहै छै बुढ़िया मरतै कोनो दिन, है ना। हाय बात बाबा सुनै छियौ ने, हमरा नींद कल नहि आबै छै बाबा। नहि कखनी मारी देतै डरम दए के, कखनी सीमेंट जमा देतै, कोई ठिकाना नहीं छै, है ना। इसीलिए कहलकै छोटकी का है भोला बाबा से, छोटकी का है भोला बाबा से, कौन चीज बुढ़िया मरतै कोनो दिन, हो बाबा बुढ़िया मरतै कोनो दिन, आबै रतियो नहीं केना, आबै रतियो नहीं केना कटतै हमर दिन, आबै रतियो नहीं। ताली बजा दीजिए दीदी, बहुत बहुत जय हो। जय हो। ताली के साथ जय हो। बूढ़ी माता ने कहे छे हो बाबा, बाबा तीनों बेटा के पढ़ावे लिखावे में जगह जमीन बेची दिलिए बाबा। सोचलिए बेटा पढ़ी लिखी लेते न तो बुढ़ारी में सेवा करते, लेकिन देखो बाबा बुढ़ारी महिला के बाद कौन गंजन से हो बाबा। बूढ़ी माता ने कहलकै अपने सब हल्ला नहीं करियो, बोल दे महापति महादेव की जय जय। हल्ला करबै देखियो बुढ़िया की दशा भए रहल छै ने। आ बूढ़ी माता ने बाबा से कहै छै बेटा बा के पढ़ावे खातिर बेचला सबे जमीन हो बाबा, बेचला सबे जमीन। बाबा बेटा बा के पढ़ावे खातिर बेचला सबे जमीन हो बाबा, बेचला सबे जमीन। और बाबा बेटा के पढ़ावे में सब जमीन बेची दिलिए बाबा, ताकि बुढ़ारी में सेवा करते। लेकिन तीन तीन पत्नी जब घर में एलो हो बाबा बेटा बा के पढ़ावे खातिर बेचला सबे जमीन हो बाबा, बेचला सबे जमीन। माइयो बाबू ला सूखल रोटी